स्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपालश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिम् ॐ पावित्रेस्थो वैष्णव्यो सावितुर्वा प्रसव उत्पुन्नाम्याच्छ्रेण पवित्रेण सूर्यसरस्मिभिः तत्सति पवित्रपति पवित्रभूतस्य यत्कामः मुने तच्चकेयम् ॐ चैत्रपेणे महामाये दिव्यतेजसमन्विते तिष्ठदेवी शिखा मध्ये चामुण्डे च पराजिते ॐ हीनबद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वां प्रतिवदनामि रक्षेन्माचलमाचल ॐ पृथ्वी त्वया दता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवीं पवित्रं कुरु चासनम् ॐ पृथिव्यै नमो नमः आधारशक्तये नमः ॐ भूमिमण्डलायै नमः कुर्ममण्डलायै नमो नमः ॐ चन्द्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत ॐ भक्तादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निर्याद्घोरान् दीपज्योतिर्नमोस्तुते दीपस्य दीपदाय नमो नमः एतद्गन्धाक्षतपुष्पाणि च समर्पयामि हस्तौ प्रक्षाल्य ऋषिकेशाय नमः ॐ गोविन्दाय नमो नमः अनुभवनीति ॐ हस्ते अक्षतात् पुष्पं गृहीत्वा हरिः स्वस्तेन इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्तेन पूषा विश्ववेदाः स्वस्तेन स्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु श्रीहस्वामरुतः वृष्टिमातरः सुभञ्जा वनो विदधि भुजमयः अग्निर्जिह्वा मानवः सूरचक्षुषेनो देव हवसागमनिः भद्रं कर्णिभिः शृणुयाम देवा भद्रं वशेमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टभागो स्वस्तिनोर्विश्वसीमहि देवहितां जदायुः शतमेनो शरदो हन्ति देवा यत्रा न चक्राजरसान्तनो नाम पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मदियारिकतार्जुगन्तो अदितिद्यो अदितिरन्तरिक्षम् अदितिर्माता सपिता सपुत्रः विश्वेदेवा अदिति पञ्चजना अदितिर्जातम् अदितिर्जातवम् ॐ द्यो शान्तिः अन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिः लोकधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीयते ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो अभयं नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः
ओम शांति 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 सर्वारिष्ट शांत भवतु। श्रीमन्महागणाधिपतये नमः। लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। उमा महेश्वराभ्यां नमः। वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। शची पुरंदराभ्यां नमः। मातृ पितृ गुरुचरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वाभ्यो देवीभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सिद्धिर्बुद्धिर्सहिताय एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः। श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। हस्ते पुष्पं गृहीत्वा स्वस्ति मंगलपाठ पठेयुः। हाथ जोड़कर सभी देवताओं का ध्यान करें। शांतिपूर्वक निर्विघ्नता पूर्वक पूजन संपन्न हो जाए। सुमुखासे कदंताश्च कपिलो गजकर्णका लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायका धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानन द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयात् वै। विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतेर्तेन्द्रयुगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजय येषां इन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयोर्भूतिः ध्रुवा नीतिर्मतिर्मम। अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। स्मृतेः सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं। सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तसिद्धिं ब्रह्मशा जनार्दनः। विश्वेशं माधवं ढुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहं गंगां भवानीं मणिकर्णिकां। वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादौ सर्वकामार्थसिद्धये। श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। छोड़ दीजिए।